बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. सम्याच्या भडव्यान मरिये भेटली आणि ती Niti पवित्र putat त्यावर Maria करपिसन. Gurdesali. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियांवितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagavante Maria, Devachi Maya, Ama Papia, देवाची माया Katirina, कृपया Karata, and Amen. आमच्याकडे आमेन. आबळे सुमेचे साखर तुझ्या तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे शब्दाप्रमाणे दैन मुझे पाव. दिन नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियांवितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची Devachi माया Maya, कृपया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळे आमेन. आणि देवाचं पोत मुनी झालो. आणि आमच्यामध्ये जेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियांवितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagavante Maria, Devachi Maya, Ama Papia, कृपया Katirina, खातीर Karata, विनंती कर आमच्या मरणाच्या कळे आमेन. भाग्यवंती देवाचे मयी आम्हा पसवत विनंती कर. Cristaच्या ख्रिस्ताच्या बसवण्याच्या बदले माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर हवी तुझ्या पुतान क्रिस्तान वंशापण घेतले आम्ही जण झाला त्याच्या कष्टाने कुसवावी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशी तुझे कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यामरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं सर्वता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या म्हज्या राखल्या सर्गेच्या दयेन म्हाका दिलाय तुझ्या तापेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राग सांभाळ आणि सलय आमेन. ससना सविशेव दी तांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचर पंखोंदी समाधानेन ते विषय घेऊन दीत आमेन. आमच्या बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी कुशी जशी सर्गार जाता तशीच ह्या संसारान जाव. आमचं दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि मी आमचे चुकलेल्या नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया आता आमच्या मनाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची आता आमच्या मरणाच्या कळे आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची विनंती कर आता आमच्या मरणाच्या कळे आमेन. महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसं आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. सगळ्या मिथिंबियर पड्या सक्रमेंटात आमच्या मध्ये येऊनच्या जेजूक आम्ही स्वागत करूया. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus. Evnarasia Sresyazaka Gursia Oh Gursia Tachanava Tachanava Arasia Arasia Jesus Somya Jesus Somya Moladicto Moladicto Rai Maimeso Rai Maimeso
Jesu, येऊन आरासिया. श्रेष्ठ याजकात होगळसिया ताच्या नावात. ताच्या नावात. Gracia, Jesus mio. Mola dicto. Rai महिमेसो. Oi, sacramentat săllo Jesu, to bo maladik जाऊनसा, bo maladik जाऊनसा, तो इतलो maladik Jesu एक वापार सांगले, त्या वापारे त्याला सांगले, सर्गीचे राज कसल्याक समाकर येत, सर्गीचे राज एकल्या मनुष्याक एका ताणे एका भयंत ताका दिर्वे मेळटा, ते दिर्वे पळयलेस तो सगळे ताचे आसले पुरा आसबरीक विकता आणि ते दिर्वे तो घेता, ते तो जागो तो घेता. आज त्या सर्गेचे राजात आमचो जेजू त्या सिंहासनार हजर आसा. तो जेजू या भो पवित्र सक्रमेंतान हजर आसा. तो भो मलादीक मुजो आणि तुझो जेजू. ताका आम्ही कसल्याकच सरी करूंक जायना. तितलो मलादीक तो. आज त्या सोम्याच्या हजरपणात आम्ही आसाव ते आमचे भाग जावन आसा. आमचे भाग जावन आसा. आज कितलेशे जाग्यार सक्रमेंताचे आराधन ना. आज कितलेशे जाग्यार सोम्याचे हजरपण अनुभव करून कितलेशे जाणांक कष्ट जाता आसा. आज कितलेशे जाणां ताणेवन आसात एकपटी सक्रमेंताच्या आराधनाक वचोंक जाल्यार पुरो आसलें. आमच्या फिरगेचें एकपटी सक्रमेंताचें आराधन आसलें जाल्यार पुरें आसलें. हांव कुवेट आसतना आमकां केदाय थंयसर इगर्जे गेले जाल्यार सक्रमेंताचें आराधन आमकां केदां गेल्यार मेळटालें. आज हांव हांगा कॅनडा आसा. हांगासर हांगासच्या फिरगेचें तांकां 24 hours एडोरेशन ना. खंयच्या दीस थंयसर एडोरेशन दवरतात, त्या दीस मात्र एडोरेशन. या फर्स्ट फ्रायडे फाल्यांच्या दीस म्हाका फाल्यां फ्रायडे फाल्यांच्या दीस सकाळी मिसा उपरांत सक्रमेंताचें आराधन आसा. पूण हांगा एक विशेश कितें म्हळ्यार सक्रमेंताच्या आराधना उपरांत याजक बसता, कुंभसाराक बसता. सुमार 3-4 घंटे कुंभसाराक बसतात, कुंभसार आयकतात आणि सायलेंट एडोरेशन करून मस्त जाणांक अवकाश. कितलेशे जाण थंयसर येवन आराधन करतात. तसो सोमी आज या भूपवित्र सक्रमेंतांत आमच्या मध्ये हजर आसा. त्या सोम्याक आम्ही कितले अर्गां दिल्यारी उणें जावन आसा. त्या सोम्याक आम्ही कितले अर्गां दिल्यारी ते उणेंच जावन आसा. कित्याक ताणें आमकां आज आपयला. आयजाया चॅप्टर 43:3 देवाचें उतर म्हणटा, कित्याक हांव सर्वेस्पोर तुजो देव, इस्रायेलाचो पवित्र देव, तुजो सर्वंदार. आज या भोव पवित्र सक्रमेंतांत सल्लो जेजू तोच जावन आसा. तो इस्रायेलाचो पवित्र देव तो जावन आसा. देवान पेत्रच्या पुत्र पुस्तकान देवाचें उतर सांगता, देव आपयता हांव पवित्र, देखून तुमी पवित्र जाया. तुम्ही पवित्र जाया, तुम्ही पवित्र जाया. हांव पवित्र म्हजे थंय पवित्रपण मात्र आसा. देखून त्या पवित्र देवाक आम्ही आराधन करया. आमचे दोन्ही हात उरपान आमची अस्कत जिणी पातकी जिणी समर्पण दिवन त्या सम्याक आराधन करून सांगया, कम अँड वर्शिप रॉयल प्रीस्टहुड, कम अँड प्रेज हिम ओ होली नेशन्स म्हणून गाऊन सांगया, कम अँड वर्शिप रॉयल प्रीस्टहुड. Come and praise him, O holy nations.
Sira bara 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 de de de. Holy nations. Sira de de de. Worship Jesus. जेसू या वो पवित्र सक्रमेंटान जीवोस हजारासा जेसू ताजे सकत याकडे वळून येते असा जेसूचे सकत वळून येते असा कोणाकी गमट्याच्या लेफ्ट साइडीन कितें समस्या आसा थंयसर उलपोलोप आसा जेजू थंयसर आपण आसा त्या जाग्यार कोणाक थंयसर उलपोवचे सेन्सेशन आसा जेजू आपण आसा कोणाकी एकल्या व्यक्तीक लेफ्ट साइडीन पाठीक धरतले प्रयासे याकडे लिफ्ट चला समर्पण दिवन आराधन करया समर्पण दिवन आराधन करया समर्पण दिवन आराधन करया तो समी वळखून घेया तो समी वळखून घेया त्या समयात असा जालें कितें दिसना वर्शिप जीसस कोणाकी लेफ्ट हाताच्या गाठी लागी कितें समस्या आसा जेजू थंय दूख आसा जेजू आपण आसा घट्ट तळ्याक म्हणया come and worship royal priesthood royal priesthood आणखी घट्ट तळ्याक म्हणया come and praise him holy nations worship Jesus our Redeemer he is precious King of glory Daniel chapter 3 देवाचे उत्तर थंयसर दाखवून दिता शाद्रक मेशक आणि अबेदनेगो त्या तेगा जाणांक जळत्या उज्याच्या आगट्यांत धरून उडयतात राय नेबुकदनेझरान आज्ञा दिली ती आज्ञा अशी आसली की ती ताज्या राज आज्ञेक जो कोण विरोध केलो ताचे मूर्तीक आराधन करूंक ताणी निराकरले ताका जळत्या उज्याच्या आगट्यान घालचे ते फरमान आसले पूण या तेका जाणांक जे कितें ज्या कसल्या जळत्या उज्याच्या आगट्यान घालचे म्हणून चिंतले ताच्या की 3 वांटे चड तीक्ष्ण उजो आणि तयार केलो आणि त्या उज्याच्या आगट्यांत त्या तेगा जाणांक उडयतले ते बलिष्ठ मनाय मशेर ते उज्यान जळून भस्म झाले पण शाद्रक मेशक आणि अबेदनेगो त्या देवाचे आराधन करूंक लागले उज्याच्या आगट्या भितर जावन त्या देवाचे आराधन करूंक लागले त्या उज्याद्वारे तांकां आपटोंक जालें ना तांच्या केस तांच्या लोयची केची लो समेत आंगाची लो समेत तांच्या त्या उज्याक आपटोंक जालें ना तितलो वर्तो देव आमचो या भोव पवित्र साक्रामेंटान हजर आसा Daniel chapter 3:54 Daniel 3:54 सदैव तू तुझ्या राज्याच्या सिंहासनार स्तुती आणि महिमा तुका फावो सासनाच्या ससनाक स्तुती आणि महिमा तुका फावो सासनाच्या ससनाक स्तुती आणि महिमा तुका फावो सासनाच्या ससनाक वय जेजू तुका जाऊ स्तुती तुका जाऊ महिमा सासनाच्या ससनाक सासनाच्या ससनाक सासनाच्या ससनाक तू सदैव वैल्या सिंहासनार जावन
सागराचे नदर नसल्या स्तुती आणि महिमा तुका फावो सासनाच्या ससनाक डॅनियल चॅप्टर 3:53 सदैव तू तुझे पवित्र महिमेच्या मंदिरात स्तुती आणि महिमा तुका फावो ससनाक आराधन तुका फावो ससनाक. क्या वेळा दोन्ही हातून उभार आज आमचे जीवित कम्प्लिटली सरेंडर कर. आम्ही कंच्या उजाच्या आकड्यात जाऊन पुरो आम्ही कंच्या थोड्या विषयाने रेवोट आम्हाला सांग पुरो आमकां आणि आम्ही तांतू उजाच्या आकड्यांत असल्या परी आम्ही असाव जावंक पुरो. आमचे जीवित जळून आसा जावंक पुरो. आमचे जीवित अंधकारांत जावंक पुरो. आज आमच्या जिवितांत उजवाड फांकोंक स्वामी जेजू उंड्या रुपार या खडये हजर आसा. तर दोन्ही हात आमचे वयर उभारन आमचे वयर दाड घालच्या एक तकत कितले टेन्शन वरी आज सोम्याच्या हातान समर्पण देत परत एक पटी ताका आराधन करून गवया. कम अँड वर्शिप रॉयल प्रीस्टहुड. कम अँड प्रेज हिम होली नेशन्स म्हणून रॉयल प्रीस्टहुड घट्ट तळ्या. Royal priesthood, Come and praise him, holy nations. come and praise Holy nations. holy nation. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Hallelujah. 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 Left bowl at the duk just up and sa. Hallelujah. Hallelujah. Jesus. Hallelujah. माइक अनम्यूट स्तुति करिया. Hallelujah.
हालेलुया. तुका कोणी फसवलंच जाऊ पुरव, आज जेसूच्या हातात त्या व्यक्तीक समर्पण देऊन बघसून आज त्या व्यक्तीपासून तुझ्या जीवितात देव परिवर्तन बदलावून आणण्यात हालेलुया. Hallelujah. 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 त्या पवित्र सक्रामेंटात असल्या जेसूचे रस आमची देश लावया, तर जेसू कुस्सामी पळवया जाता जाल्यार आम्ही खंयच्या जाग्यार आसा त्या जाग्यार कम्फर्टेबली बसया, त्या जेसू कुस्सामी पळोवया. या सक्रामेंटात असल्या जेसूचेर नदर घालतना विश्वास या. आज भोंवतणी कोण आसा ते नाका, कोण या ऑनलायन कितली जाणां आसात ते नाका, केवळ तू तुझ्या जेसूचेर नदर घाल. जेजू तुझेर नदर घालता, जेजू तुका पळयता. तुझ्या मोतची भोगणा त्या जेजू लागीं उसाड, त्या जेजू लागीं उसाड, जेजू लागीं उक्त्यान उसाड. जेजू आसा तुका सवकासाय दिवंक. जेजू आयला तुका बरें करूंक. जॉन 10:10 तो आयला भरून ओमतोंच्या मापान दिवंक, भरून ओमतोंच्या मापान. या संवसारांत खंयचोच व्यक्ती आमकां भरून ओमतोंच्या मापान दिना, कोणूच दिना, कोणूच दिना. आपले म्हणून चिंतून दिल्ले फाल्यांच्या दिसा लेकी सारतले. एकलोच व्यक्ती आसा तो भरून ओमतोंच्या मापान दिता, मात्र देखून त्या जेसूचेर आमची नदर घालया आणि जेजूक सांगया, जेजू जेजू हांव तुजेर पात येता. या महिन्याच्या जुलयाच्या पहिल्या शुक्रारा आमी आसा. सगळो म्हयनो त्या सुम्याच्या आजारपणा सुम्याच्या हातांत आमी दिया. फुडें सरच्या पयले बुधवारा दीस आमचे सांजेर मग्न आसले डिवाइन वर्ड ब्रदर फ्रांसिस लोबो आणि ब्रदर दीपक कुमार तांणी प्रेज एंड वर्शिप आनी वर्ड ऑफ गॉड दिले. त्या वेळार सुमार जाणांक ब्रदर दीपक ताणें प्रेज एंड वर्शिपा वेळार संदेश दिला. तुम्ही कोणी ऐकवना, परत एक फावटी बसून ऐका, प्रेज एंड वर्शिप ऐका, बरें का. आणि टायमाच्या अभावावरवी ब्रदर फ्रांसिस लोबोचे पतीन
तिका गिफ्ट ऑफ नॉलेज असा व्हेरी पॉवरफुल. त्या मागणे सुरुवात जाताना तिने मागूंक सुरू केले आणि सोम्यान मस्त संदेश दिले. तांतले खंयचे संदेश ब्रदरान अनाउन्स करून दिले की त्यामुळे टाइम पावना, पण ते सगळे तांणी बरोवन दवरले आणि म्हाका फॉरवर्ड केल्यात. ते वाचून सांगता, तुमच्या जिवितांत असले समस्या आसा तुम्ही ते क्लेम करा आणि जेजू गुण करतलो. जावंक पुरो एक नाव आपयता, जावंक पुरो त्या लायनीर त्या नावाची दोगां तेगां आसात जावंकी पुरो. तुम्ही ते वरी करनाकात, तुम्ही क्लेम करा. म्हज्या पत्नीक एक समस्या आसले, हेल्थ इश्यूज आसले. हांवें टेस्टमनी हाच्या पयले सांगल्या, रिसेंटली सांगल्या. आणि आम्ही डिवाइन UK हर एका दिसा पॅन्डेमिक टायमार हर एका दिसा सुखोन आसतना पळयतला, अटेंड जातला. आणि एक दीस फादर अँटनी परमकिमलील ताणे अनाउन्स केले, ताचे नाव आपयले आणि जेजू तुका आपडते आसा म्हणून सांगले. आणि ताणे ते क्लेम केले. आणि सेम मेसेज तामिळनाडांत एकल्या सेम नावाच्या चेडवान पळयले, ताणेय क्लेम केले आणि ताकाय बरेपण जालें. त्या देखून म्हाका आनी ताका म्हणून चिंतू नाका, म्हाका म्हणून क्लेम करूंक सुरू करूया. त्या दीस मागणे करतना एक मेसेज आसली, ब्रदर दीपक कुमारान सांगले, अनिता म्हणल्या बहिणीचे नाव जेजू आपयता आणि ताका आशीर्वादित करता म्हणून. आणि ती मेसेज ब्रदर फ्रान्सिस लोबोनी दिला. तसेच जेजू सांगता आसा एका नर्साक अबॉर्शन करच्यांत नाका, असिस्ट करनाका म्हणून सांगता आसा. पवित्र विचार आसा की कितलेशे उसारोनातली पदकां आसात ती वेगीच्या वेगी त्या पदकापासून पश्चाताप पावून ते पदकाचे कुमसारान सांगूंक. सायनस प्रॉब्लेम असल्या एकल्या भयणीक जेजू आपण गुण केला. तेगा जणांक जेजू सांगता आसा, तुमच्या आत्मिक मागण्याच्या जिणयेन आणि कुटुंबाच्या जिणयेन तुम्ही बॅलन्स करूंक शिकत जाय. अशें न्ही की केदारय मागणेच थंय हांगा मागणे आसा, थंय हांगा काले आसा, जावचेंच न्ही. क्वालिटी टाइम आम्ही मागण्याक दिता जाल्यार क्वालिटी टाइम कुटुंबाचो सेपरेट आसा जाय. कुटुंबाचो सेपरेट आसा जाय. कुटुंबा सांगता भायर वयचें, कुटुंबा सांगता उलोवचें, तेंय इम्पॉर्टंट. सगळो दीस मागणेच न्ही, वय मागणें गरजेचें, पूण कुटुंबी देवान दिल्ले ते एक मिस जावन आसा. त्या देखून फाल्यांच्या दिसा कोणेय दुरसो नजो की तुझ्या कुटुंबाच्यानी दुरसो नजो की तू मागणे करताय, म्हाका टाइम दिनाय. एक कधी घडला अशें, एक भयण म्हणून आसली, ती बायल आणि गौ दोगांय इगाचे दुस सेवा करनासली. केन्ना पळयला रे, एक भुरगो आसलो, तो व्हड जावन येताना तो ग्रॅज्युएशन त्या टायमार ताणें म्हणूंक सुरू केलें, तुम्ही म्हाका टाइम दिवंक ना, तुम्ही केदला पळयलाय थंय मागणे हांगा मागणे म्हण जावन आसल्यात, म्हाका वेळ दिवंक ना म्हणून. तसली परिस्थिती कोणाक येवं नसो. त्या देखून जेजू सांगता आसा, तेका जणांक तुम्ही आत्मीक जिणयेंत तशेंच कुटुंबाच्या जिवितांत बॅलन्स करूंक जाय. तशेंच
कोणाकी एकल्या भावाक एल्बो पेन जेजू आपण गुण करते असा. जेजू सभार जणांक आपयते असा. जेजू तई असली गोडसाण सातवंक जेजू आपयते असा. साम 34:7 साका आणि पळया कित्याक सोमी कितलो स्वादित. जेजू एकल्या व्यक्तीक एकल्या भावाक ऍक्सिडेंट जाल्ले आणि ताका ती दूख आसली. जेजून त्या व्यक्तीक आपडला आणि गुण केला. जेजू एका व्यक्तीक जॉन म्हणून एकला नावान एकलो भाऊ जॉइन जाल्लो. त्या भावाक जेजून आपण गुण केला. जेजू एका कुटुंबाचे व्हडले डेट आसले, व्हडले रीण आसले, ते फारीक करूंक जेजू ते क्लियर करते असा. जेजू एका भावाक आणि एका भयणीक ताजे जॉब विजा क्लियर कर जाता म्हणून बसायते असा. जेजू रूपा म्हणल्या भयणीक आपण गुण करते असा. जेजू एका व्यक्तीचे दोंपराच्या गांठीचे दुःख गुण करते असा. जेजू थोड्या फॅमिलीत डिस्टर्बन्स असा, समाधान ना, त्या फॅमिलीक जेजू आपण तांकां समाधान दिते असा. तशेंच सुमार जाणांक त्या मग्न वेळार सुमार जाणांक मोतीचे समाधान जेजून दिला. आणि तशेंच मायग्रेन हेडेक जेजून गुण केला. इतलो मेसेज ब्रदर फ्रांसिस लोबोच्या पत्नीक मेळिल्ल्यो. ताणे बरपान बरोवन जाल्यार त्या अनाउन्स केल्या. तुम्ही कोणाक हिलिंग जाला तुम्ही चेक करा. चेक करून तुम्ही एक व्हॉइस रेकॉर्ड करून टेस्टमनी आमकां तुम्ही धाडा सोम्याच्या महिन्यापासून. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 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 हर God जेजू. Sacramente असल्या जेजूचे समचिन्ह दरकल्या. यो महिन्याचो पहिलो शुक्रार आम्ही सगळे दिमेर पडया. थोडो वेळ त्या सोम्याच्या हजरपणात यो सगळो महिनो सोम्याच्या हातान भेटून देऊया. आमकां कितली पिटिशन आयल्या, कितल्या जणांनी मागोंक सांगला. युट्यूबाचेर तुम्ही कितले जाणां मागोन आसात. हर एकल्याच्यो गरजो सोम्याच्या हातान भेटोवन दिवन मागया विशेष सरान तुम्ही हर एकल्यान स्पर्श करू दे. हर एकल्याच्या जिवितान या महिन्यात विशेष सरान यो महिनो आशीर्वादी जावं दे. या महिनो नंबर 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या मुखामळचो प्रकाश तुजेर फांको आणि तुजी दया करू. सर्वेस्पर आपले मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती देव. विशेष राम हर एकल्याच्या जिवितान सोम्याचे आशीर्वाद देवोन येऊ देव. दोन्ही हातांचे वयर पारया मागया. आज एका भावान आज म्हाका मेसेज धाडल्या. ताची सासूमाय मस्त क्रिटिकल कंडिशन आसा, हॉस्पिटलात एडमिट जाला. विशेष त्या भयणीक समर्पण दिवया. कितले जाणां कॅन्सर पिडेंत आसात, कितले जाणां रिणार आसात. विशेष मागया. गेल्या महिन्यांत सलवणी आयल्या जावंक पुरो. या महिन्यांत देवाचे हजरपण, देवाची शांती, देवाची उदार बेसामा अनुभव कसो यो महिनो जावं दी म्हणून विशेष मागया. या महिन्यात आम्ही भावार्थान एक स्टेप वयर या महिन्यात आम्ही आत्मिकांत एक स्टेप वयर असून या महिन्यात आम्ही मागया. या महिन्यात आम्ही सोम्याचे हजरपण चड आणि चड अनुभव करया. या महिन्यात आम्ही खंयचीय कामां करूंक येता. आज या महिन्यात कितले जाणां जावंक पुरो
पैना गावाक त्या सांग पुरो महिन्यात विशेष रान त्या एका एरियाने सोम्याचे आशीर्वाद देवन येवली. या महिन्यात कितल्या जणांक डॉक्टरचे अपॉइंटमेंट असा सोम्याच्या हातान बेठवून देवया. कोणाक एलर्जी असा, स्किन एलर्जी, जेसू लागे समर्पण देऊन माग, जेसू तुका आपडता समर्पण देवया. कितल्या जणांचे पाठीच्या कणाचे दुःख असा, मायग्रेन असा, सोम्याच्या हातान बेठवून देवया. कितले जण भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात, कामाच्या समस्या येऊन असतात, पाठीच्या कण्यात घर दौरले परी असा, जेसूच्या हातान समर्पण देऊन या मागया. या गडे मागता असताना कोणाक काही सर पिडा असा, त्या जाग्यार तुम्ही हात दवरा आणि मागा, जेसू हांव तुजेर पाती येता, जेजू तुजेर हांव पाती येता, जेजू तुजेर हांव पाती येता, जेजू तुजेर हांव पाती येता. म्हज्या जिवितान कष्टाची मोडा कितली आयल्या रे, शद्रक मेशक अबेदनेगोन थीर रावून मागलेल्या परी हांव तुजेर पाती येता, हांव तुजेर पाती येता. जेसू हांव तुजेर पाती येता म्हणून सांगया. हांव तुजेर पाती येता, जेजू हांव तुजेर पाती येता. सांगया, तुजेर हांव पाती येता, जेजू मोगाळा. तुजेर हांव पाती येता, तुजेर हांव पाती येता. जेजू दयाळा, जेजू दयाळा. कष्टाची मोडा, कष्टाची मोडा मुझे आयल्या वेळार, तुजेर हांव पाती येता. जेजू मोगाळा, जेजू मोगाळा. जेन्ना कालच्या दिसा सांत थॉमसाचे दीस, सांत थॉमस आमच्या अपोस्टल सांत थॉमस आमच्या भारतात शुभ वार्ता आणलेलो तसं दीस, ताचे फेस्त आम्ही कॅथोलिक सभा काल संभ्रमले. त्या सांत थॉमसान सांगले, हांव पाती येता म्हज्या सोम्या आणि म्हज्या देवा. आज आम्ही त्या थॉमसान, सांत थॉमसान भातेल्ल्या परी पाती येऊन सांगया, तुजेर हांव पाती येता. जेजू मोगाळा, त्या बडीन सिंग करताना या घडये तुमचे सगळे कंसहर्य घाय जेसूच्या हातात समर्पण द्या. जेसू मोगाळा, बरा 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 बरा. हालेलुया, रिया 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 रिया. सिरा बरा तुजेर हांव पाती येता, जेजू मोगाळा. जे तुजेर हांव पाती येता, जेजू मोगाळा. भावडतान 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 संगर्या, भावडतान भावडतान त्याच्या हातात देवया. जेजू मोगाळा, कष्टाची मोडा मुजेर आयिल्ल्या वेळार, तुजेर हांव पाती येता. जेजू मोगाळा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. भो मोगाळा जेजू. या सक्रमेंटात असलेल्या जीव्या उंड जावन आसा, जीव उंड जावन असल्या जेजू, या भो पवित्र सक्रमेंटा तुझ्या भुरग्यांचे तुझे कृपा वळय जेजू. जेजू कितली जणां या लयेर मागून आसात देवा, त्या हर एकल्यांक तुझ्या हातात समर्पण दिता बापा. बापा, कोण एक व्यक्ती ताका
कोणी खंडन करते आणि करूनतल्या सुखी ताका सुखीदार म्हणून हर एकल्याच्या मुखार आकडे तांका सुखीदार म्हणून प्रूफ करच्या लागल्यात. देवा त्या व्यक्तीच्या जीवितात तू ये, त्या व्यक्तीच्या जीवितात तू ये, त्या जीवितात तुझ्या जीवितात देवा आधार दे कोणाचे एका जगाचे ईश्वर परिहार जावनात वस्तू वर्षा गावना जेजू आज तुझ्या हाताने समर्पण देता. त्या जगात तू ये, त्या जगात जे किती उणे पडसा तू पैस कर, जे किती अडकळी तैसर एवढं जात तू पैस कर, कितले तैसर सेल करून ट्राय करणं जर सेल करून जातेत ना देवा आज त्या कुटुंबात तुझ्या आशीर्वाद देव बाबा मध्ये समाधान ना सुम्या समाधाना खातीर मागता सुम्या बाबा उलयना एकामेका पडेला जायना मस्त कन्फ्युजन चालून आसा. देवा तांच्या मधलो एक व्यक्ती हार्टाचे प्रॉब्लेम आसा देवा तू हात लाय, देवा तू हात लाय, देवा तू हात लाय, देवा तू हात लाय सुम्या हात लाय सुम्या तू हात लाय सुम्या तू हात लाय सुम्या भुरग्याच्या देण्यापासून कितलीशी सण मागून असत या देवा आज तुझ्या हातात बेटर देता सुम्या जेजू तांचे गर्भात तुझे देण्याचे फळ फावं कर, तांचं गर्भ फळा बरी जाऊ दे, फळा बरी जाऊ दे, फळा बरी जाऊ दे जेजूच्या नावान, जेजूच्या नावान, जेजूच्या नावान. लेट देम बी फ्रूटफुल, लेट देम बी फ्रूटफुल, लेट देम बी फ्रूटफुल. तांका फळा बरी जाऊ दे, तांचे गर्भ फळा बरी जाऊ दे, फळा बरी जाऊ दे. कासरे जीवितात समाधान ना डायव्हर्स दिया म्हणून बघते एका बडेक जेजू हात लाय जेजू, जेजू हात लाय जेजू, जेजू हात लाय जेजू मन परिवर्तित कर जेजू. जे किती समस्या सलन असतात सुम्या जेजू त्या समस्येतून बाहेर आड, समस्येतून बाहेर आड सुम्या जेजू तू जाऊन साहेब मला की 2:14 त्यांच्या काजरी जीवितात साक्षीदार सुम्या जेजू येसु म्या जेजू आतलाय सुम्या परत त्या पहिले आणि कसं जातना जो मोग त्यांच्या जीवितात त्यांच्या काजरी जीवित असलो परत उमळस कर जेजू, उमळस कर जेजू, उमळस कर जेजू. अर्गा जेजू, अर्गा जेजू. हालेलुया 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 स्तुती करूया कंटिन्यू स्तुती करूया. जेजूचे दैविक सकत वळण येते असा, जेजूचे दैविक सकत वळण येते असा, वळण येते असा लेफ्ट हाताच्या बावड्यात लावून गाठी पर्यंत दुःख असले जेजू त्या पडापड असं जेजू त्या व्यक्ती कापडण्याचा. हालेलुया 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 फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व सुटका दे म्हणून माग जेजू सुटका देता. हालेलुया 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 देवाने तुझ्या जीवितात चराई कुशीत देवाने तुझ्या जीवितात या महिन्यात तुझ्या जीवितात आशीर्वादात चराई कुशीत देवाने येतात. हालेलुया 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 जेजू जेजू जेजू. ये घडी ब सक्रमेंट असल्या जेजू कुस पळया या जेजूची नदर घाल्ली मनुष्य कोणी निराशे जाऊनात. आज तू या सख्रामेंतात असल्या जेसू मुखार रडून मागून असाय जेसू म्हणजे काकोल्ड करणं एक पटी मका या समस्येतून बाहेर आणणं जेसू तुझे दुःख पासून काढता.
ह्या सम्याचे रस तुवें पळोवन रावल्यार पुरो. तो तुका तुज्या समस्यांतल्यान भायर हाडूंक शकता. वेळ ह्या सक्रामेंत आसल्या जेजू सांगता हर एका दिसा आनी सांग जेजू तुजे समस्या कितलेय व्हडले आसूं दी पण त्या जेजूक साध्य आसा म्हणून सांग. सांग जेजू हांव तुजेर पातयेता आसूं तुजेर पातयेता. ह्या म्हयन्यांत म्हजेर तुजी बेसांवान देंवयतलोय. हांव तुजेर पातयेता जेजू. ह्या म्हयन्यांत म्हजी विजा खंडीत जावन येता. हांव तुजेर पातयेता जेजू. ह्या जिवितांत ह्या म्हयन्यांत सगळे म्हजे सिच्युएशन बदलता सम्या. हांव तुजेर पातयेता. तकली आमची बगावया. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all thanksgiving every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. Praise the Lord, brother. आज मस्त जणांक सुम्याना पडला, मस्त जणांक सुम्या समाधान दिला आणि परचे कितले जणांक बरेपण जालें. टेस्टामध्ये हिलिंग मेसेज अनाउन्स केला. आज तुमकां कितले जणांक बरेपण जालां. तुम्ही युट्यूबार पळोवन आसा जावंक पुरो या झुमाचेर तुम्ही म्हाकोन आसात. तुमकां कितें बरेपण जालां तुम्ही रेकॉर्ड करून आमकां धाडा. तशेंच तुम्ही कितले जाणां युट्यूबार तुमचे पेटिशनां घालते आसात. तुमचे पासून आमी मागता. हर एका दिसा सांजेर आमचे इंटरसेशन आसा कुवेट टावन. हर एका दिसा 7:30 टावन 8:30 वरां म्हणसर 1 घंटो आमी सांगाता मेळोन मागया विशय सरान. तशेंच इंडियाचो टायम 10 टावन 11 वरां. इंडियाचो टायम 10 टावन 11 वरां. तुम्ही कितल्या जणांक जाता तुम्ही जॉईन जाय. आमी सांगाता मेळोन आमी कोणाचो माईक साऊंड करता म्यूट करतात गी. हर एका दिसा आमची आमी सगळी सांगाता म्हणून मागतना तुम्ही जॉईन जाया. फाल्यां सकाळी मॉर्निंग मनाचे मागणे आसा 7 टावन 7:40 म्हणसर. आनी तशेंच 8 वरांक ब्रदर फ्रांसीस लोबोची शिकवण रोमन्स 8:14 ज्या कोणाक पवित्र आत्मो चलयता ती देवाची भुरगीं ह्या विशयाचेर फाल्यां 5वे पार्ट 5th पार्ट फाल्यां फाल्यां टॉक आसतलो 8 वरांक अर्द घंटेचो टॉक. तुम्ही ऐका. तशेंच मुखल्या ह्या महिन्यात जेजूच्या अमूल रक्ताचे महिना रक्ताक समर्पण दिल्लो महिनो विशेष सर. ह्या महिन्यांत नेक्स्ट शिकवण जेजूच्या अमूल रक्ताच्या वयर आसतली मागया विशेष सरान बरे एक शिकवण आमकां मेळच्या पासून मागया.
तसेच या जमातीच्या हर एक गरजापासून माग्या देव तुमका हर एकल्या आशीर्वादाने बेसावाने आणि कृपेने बरोदे. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord.